जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त कइसे आप मन? उम्मीद करत हूँ कि आप सब झन मस्त हो। आप मन के स्वागत है संगवारी हो मोर फिर से एक नए ब्लॉग वीडियो में। अउ आज मैं आप मन ला ले चलत हूँ संगवारी हो छत्तीसगढ़ के धमतरी जिला के प्रसिद्ध बिलई माता मंदिर, जे हा विंध्यवासिनी के नाम से भी प्रसिद्ध है। अउ मोर चैनल में आप मन नया हो संगवारी हो त चैनल ला सब्सक्राइब जरूर से कर दुहू अउ वीडियो लाइक जरूर से कर दुहू। त बने रहो कंटिन्यू वीडियो में संगवारी हो। अब मैं आप मन ला ले चलत हूँ बिलई माता मंदिर। अउ कुरुद में संगवारी हो आप मन देख सकत हो अटल विजय द्वार बने हे भव्य। अउ हमन ला जाए बर पड़ही लेफ्ट साइड अभी। अउ ये हरे नेशनल हाईवे रोड। तो अभी संगवारी हो मैं पहुंच गए हूँ धमतरी में, जैसे कि आप मन देख सकत हो, आप मन देख सकत हो संगवारी हो, ये हरे मेन द्वार बिलई माता मंदिर जाए के। त बने रहो कंटिन्यू वीडियो में संगवारी हो। अउ मंदिर के जस्ट अंदर के व्यू देख सकत हो संगवारी हो आप मन हा। सबसे पहले आप मन ला देखे बर मिलही शंकर भगवान के शिवलिंग। त आप मन देख सकत हो। अउ ये हरे संगवारी हो इहाँ के मेन मंदिर। ये आप मन देख सकत हो लिखा है विंध्यवासिनी माता मंदिर। अउ मंदिर के जस्ट शुरू में संगवारी हो आप मन ला देखे बर मिलही एक शेर के मूर्ति, जैसे कि आप मन देख सकत हो। अउ मैं अभी आ गया हूँ संगवारी हो जस्ट मंदिर के अंदर। आप मन देख सकत हो वो सामने दिखत संगवारी हो वही हरे माता बिलई माई। अउ अभी जस्ट संगवारी हो आप मन ला दर्शन करवाए हो माता बिलई के, अउ ओकर जस्ट बाद आप मन ला देखे बर मिलही ये दे सामने संगवारी हो माता बिलई विंध्यवासिनी माता से दर्शन करवाए हो। ओकर जस्ट बाद आप मन ला देखे बर मिलही भैरव बाबा के मूर्ति स्थापना करे गे, आप मन देख सकत हो ये दे। मंदिर संगवारी हो काफी अच्छा लगिस मोला, पहली बार आए हो, अच्छा लगिस संगवारी हो। मंदिर के ग्राउंड ला देख सकत हो संगवारी हो आप मन हा, काफी जबरदस्त अउ बड़े जान हे, आप मन देख सकत हो। अभी जस्ट श्रद्धालु मन के भीड़ उमड़े हे थोड़ा से, आप मन देख सकत हो। तो आज की वीडियो संगवारी हो बस यही एंड करथन, मिलथन नेक्स्ट ब्लॉग वीडियो में। तब तक के लिए राधे राधे संगवारी हो, बाय बाय, धन्यवाद।